नेपाल संवत् न्हूदँ 1142 दँ क्यंगु व नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधर साख्वाः दिवसया लसताय् येँ महानगरपालिका अन्तर्गतया सामुदायिक ब्वनेकुथि नेपाल भाषाया माध्यमं येँ देय् म्हसीका ब्वंकीपिं स्यनामितय्‌सं भिन्तुना कालबिल लिसें औपचारिक ज्याझ्वः ग्वसाः ग्वःगु दु। गुम्हेस्यां पशुपति धाल, गुम्हेस्यां कल्पना धाल। शनिबाः येँया शंखधर पार्कय् जूगु ज्याझ्वलय् मूपाहां कथं येँ महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्य, प्रमुख प्रशासकीय अधिकृत राजेश्वर ज्ञवाली, शिक्षा विभागया प्रमुख रामप्रसाद सुवेदी लगायतया व्यक्तित्व पाहां कथं झायादीगु खः। ज्याझ्वलय् मेयर शाक्यं स्थानीय विषय कथं स्थानीय सरकारं नेपाल भाषा लागू यानागु व थुगु विषय लागू यायेत आपालं चुनौती दुगु धासें वय्‌कलं नेवाःत लिसलिसें गैर नेवाः ब्वनामितय्‌सं तक आकर्षण जुइगु कथं नेपाल भाषा ब्वंकेत स्यनामितय्‌त इनाप यानादिल। थ्व भाषा माध्यम ब्वंकेगुपट्टि याना मांभाय् नेपाल भाषा दुपिं जक मखु, मांभाय् नेपाल भाषा मखुपिन्त नं थ्व माध्यमं ब्वंकेगु जूगुलिं थुइत छिकपिनिगुपट्टि क्षमताय् भर परे जुइ। नीतिगत रूपं थ्व फुक्क निर्णय जुल, तर व्यवहारय् कार्यान्वयन यायेबलय् थ्व स्यनामि पुचः, स्यनामितय्‌सं अन बांलाक स्यनाबी फत धाःसा मेगु भाषा दुपिं नं, नेपाल भाषा मातृभाषा मखुपिन्त नं, मातृभाषा मेगु कयाः, मेगु भाषा मातृभाषा दुपिन्त नं, इमित नं झीसं मन खुसि यानाः थ्व ला जिमिसं ब्वने माःगु जुल, थ्व ला सीके माःगु जुल धकाः धाय्‌के फयेमा। गथे झीसं थौंकन्हय् स्वल न्ह्याम्हेस्यां थूसां मथूसां मां अबुं इंग्लिशं ब्वंके माः धकाः धाःथें, इंग्लिश छगू सय्‌का तयेमाः, कम्प्युटर सय्‌का तयेमाः धाःथें थ्व नेपाल भाषा नं सय्‌का तयेमाः, नेपाल भाषा नं सीका तयेमाः। अले झीसं गौरव नं याये सय्‌के माल। थन जक मखु, थनं पिहां वनीबलय् नं थुके गौरव याये नं सय्‌का तयेमाः। अथे शिक्षा विभागया प्रमुख रामप्रसाद सुवेदीं नेपाल भाषाया स्यनामितय्‌त थःपिन्सं छ्वयागु ब्वनाकुथिपाखें सकारात्मक प्रतिक्रिया वःगु धासें आः याकनं नेपाल भाषा गुलि तक प्रभावकारी ढंगं स्यने ज्या जुयाच्वंगु दु धइगु बारे अनुगमन समिति नीस्वने धुनागु व आः याकनं अनुगमन जुइगु धकाः नं जानकारी बियादिल। गत 77 साल असोजको 19 गते कार्यपालिकाको बैठकले निर्णय गरेपछि औपचारिक हिसाबले गत शहीद सत्रबाट नै हामीहरूको नेपाल भाषाको माध्यमले स्थानीय विषय शिक्षण गर्ने हामीहरूको काठमाडौँ महानगरपालिकामा त्यो लागू भइसकेको हो। भलै त्यसमा चाहिँ अनलाइनबाट पढाउनु पर्ने अवस्था, फेस टु फेसबाट पढाउने अवस्था नभएको कोरोनाको कारणले, त्यसले गर्दा त्यो त्यति राम्रोसँग हामीहरूले लगाउन सकेनौँ। तर कानुनतः हामीहरूले 8 कक्षामा मार्किङ गर्ने बेलामा मार्कसिट नै गत सालको हाम्रो 8 कक्षाको बेसिक लेभल एक्जामिनेसनको मार्कसिट नै हामीहरूले नेपाल भाषाको हिसाबले हामीहरूले मार्किङ गर्ने प्रथा त्यहाँ सुरु गरि नै सक्यौँ। र त्यसपछि अहिलेको नयाँ शैक्षिक सत्र आइसके पछाडि असारदेखिबाट हामीहरूले यसलाई फुल फ्लेजमा लागू गर्न पुगेका छौँ। र यसको लागि हामीहरूले माघदेखि नै महानगरपालिकाले तोकिए अनुसारले 172 जनाको कोटा निर्धारण गरेर सामुदायिक विद्यालयहरूको लागि हामीहरूले निष्पक्ष हिसाबले छनौटको कामहरू गऱ्यौँ, उहाँहरूलाई पोस्टिङ गर्ने कामहरू गऱ्यौँ र सबै साथीहरूलाई ट्रेनिङ दिने कामहरू हामी गऱ्यौँ र तालिम प्राप्त गरेर हामीहरूले फिल्डमा पठाएका छौँ। अहिले उहाँहरू ज्याझ्वलय् नेपाल भाषा स्यनामितय्‌सं नं थःपिन्सं आःतक ब्वंकागु बारे अनुभव कनादीगु खः। अनलाइन क्लास काइबलय् नं झीसं ब्वंका मस्तय्‌सं ला मथू मखु, तर चाहिँ झीगु समय परिस्थिति नेपालया कन्टेक्स्टय् स्वयेबलय् चाहिँ अनलाइन सिबें नं फिजिकल क्लास यक्व हे झीत चाहिँ बांलाक, मतलब महत्त्वपूर्ण जुल। एकदमै ज्या वल मस्तय्‌सं। अले आः अनलाइन क्लास मखु, अनलाइन मखु, भौतिक क्लास कासांनिसें मस्तय्‌सं नं यक्व हे चाहिँ नेवाः झीगु थ्व तजिलजि भाषा स्यनी धकाः चाहिँ इपिं एकदमै एक्साइटेड। अले तसकं हे थ्व जिमिगु लागि न्हू अपर्च्युनिटी नं जुल। अले थ्व चाहिँ च्यालेन्ज नं दु। अले म्यामपिन्सं नं यक्व हे ग्वाहालि यानादीगु दु। स्कुलय् म्यामपिन्सं नं छुं प्रब्लम समस्या वःसा वय्‌कःपिनिगु थः हे थें चाहिँ समस्या किसिमं कथं चाहिँ नालाः जिमित ग्वाहालि यानादीगु दु। स्कुलय् ब्वनीपिं अप्वः मस्त चाहिँ नेवाः भाय् मस्यू। अय्‌जुयाः दकलय् पहिला समस्या चाहिँ नेवाः भाय् स्यनेमाःगु अवस्था वल। गथे कि भाषा ट्रान्सफर यायेत ला झीसं ल्याङ्ग्वेज स्यनीबलय् 6 महिना ति ला ब्यू। अथें तुं अय्‌जुयाः चाहिँ भाषा स्यनेगु दकलय् पहिला यायेमाःगु अवस्था वःगु जूगुलिं कोर्सय् चाहिँ आपाः पासापिं दुहां मवनाच्वंगु अवस्था नं दु। पहिला भाय् स्यनेमाःगु जुल। उकिं चाहिँ भाषा सय्‌केगु हिसाबं चाहिँ व मस्त चाहिँ गु ब्वनाच्वंपिं एकदम एक्साइटेड। ओहो, जिमित छगू भाय् स्यने दइ ला, सय्‌के दइ ला धायेबलय् व ला दु। ज्याझ्वलय् येँ महानगरपालिकाया थीथी वडाया वडा अध्यक्ष, नेपाल भाषा स्यनामि दबूया प्रतिनिधित लिसें येँ महानगरपालिका अन्तर्गतया सामुदायिक ब्वनेकुथिया प्रधान अध्यापकत पाहां कथं झायादीगु खः। महानगरं थगुनेनिसें येँ महानगरपालिका दुनेया सामुदायिक व संस्थागत ब्वनेकुथि तगि 1 निसें तगि 8 तक नेपाल भाषा विषय अनिवार्य याःगु खः। हाल महानगर दुनेया 92 ब्वनेकुथि, सामुदायिक ब्वनेकुथि 172म्ह स्यनामितय्सं नेपाल भाषा ब्वंकाच्वंगु दुसा थथे तुं संस्थागत ब्वनेकुथिं नं नेपाल भाषा विषय ब्वंका हयाच्वंगु दु।